हाशिम दिलावर तूफान असांजे हवाले कयो न त अहिड़ो बेस्तो कंदो सावन सॼी उमिरि यादि कंदव समझई कोन समझई समझी वेंदे अरे ये बंदूकड़ियूं हथ में खणी ऐं पाण खे मुड़ुस माण्हू था समझो दम अथई अथई दम जे अथई दम त मुंहिंजे मथां फायर करे ॾेखार हाशिम मुड़ी वञड़े न त मरी वेंदे सरदार चवी तूं फट मारियूं हा सरदार ही मोल चङनि मारींदे मिंट कंदासूं न चल पर बस हाशिम बा मूंखे हिननि जी चालाकियुनि जी ॼाण हुई तॾहिं पंहिंजे प्लान में नाकाम थिया हा दिलावर हाणे ही वञी बंगुल खे दां ॾींदा हाशिम ऐं दिलावर असां सां हीअ हालत कई आहे शेरो हिकु ॻाल्हि ॿुधी छॾ ॻाल्हि बि तूं दस हुए ऐं अॼु बि दस आहे अरे हेॾे शापस हुजेव डांत बहार आया आहियो ऐं मोचड़ा बि खाई आया आहियो अरे हेॾे बाट ते को वाटर नज़र कोन आयो जंहिंमें घोटा खाई मरी वञो हा सौदा बस कर या छते कोरियारी ब्रेक बंद कर हीअं थियो त हूअं करे छॾियो आहे हीअं थियो त हूअं करे छॾियो आहे हाणे रुगो न टाईंदा मामा असां त हुन खां डांत खसण वियासीं पर अचानक आसमान मां फर्शता लथा हूंदा उन नवां ते डंडा वसाया हूंदा ईअं न कम कयो कोन था रुगो बहाना वठा कयो मूंखे ख़बर आहे तव्हां ॿिन्हिनि खे वॾियूं कहाणियूं ठहाणी थियूं आहिनि अरे हेॾे नतीजो छा निकितो जेको मां ॾिसी रहियो आहियां उहो ई नतीजो निकितो न बराबरि आहे सौदा असां भारायासीं ऐं असांजो दांत भराया पर बंकुल खान नाहे हारायो केरू वेठो ॾिसजांइ दिलावर ऐं हाशिम जो मां कहिड़ो थो अचर कयां वॾो गंद थींदो रत जा जे ॻोढ़ा न रुआरिया मान त मुंहिंजो नालो बि बंकुल खान नाहे हाणे असां लाइ कहिड़ो हुकुम आहे सौदा फिलहाल तव्हां पंहिंजा वञी धक सेकरायो पोइ इन ॻाल्हि खे ॾिठो वेंदो शमीर तूं ईंदे शाह ज़मान ॾांहुं जे इज़त सां दांत ॾिनई तॾहिं बि ठीकु आहे जे न ॾिनई तॾहिं बि ठीकु आहे पर दिलावर ऐं हाशिम खे नाहे छॾिणो ठीकु आहे मामा साईं मां वेंदुसि चाचे शाह ज़मान ॾे इज़त सां खेसि चई वेंदुसि समझदार हूंदो न त पाण ई दांत ॾेई वेंदो दांत शाह ज़मान जा वॾा बि ॾींदा तूं रुगो हिकिड़ो चकर मयार लाहे अच गोश्त पूरो गोठ खाई नाराज न थी जाए बाक़ी दांत कोन सुठी ॻाल्हि कोन्हे वॾा वॾा हाणे असां बंगुल खे दांत वापसि कोन ॾींदासीं हाशिम खान तूं ई सही माण्हू आहीं वाह जी ॻाल्हि कई अथई शौक़ जो दांत कोई ज़ाया न कयो मां त पोइ सॼे पाड़े जे साम्हूं इहो फ़ैसिलो थी वियो न दांत वापसि थींदो न विकिणबो इहो दांत कुसजंदो ऐं सॼो पाड़ो खाईंदो इन बंगुल जो तकबर सां भरियल कंठ भगल चङो आहे
हिते छो आयो आई? सरदार शाह ज़मान, मां तुंहिंजी सलामी भरण कोन आयो आहियां। मां सिर्फ़ तोखे एतिरो चवण आयो आहियां त असांजो ॾांद फुर थी वियो आहे ऐं उहे फोरू तुंहिंजा माण्हू आहिनि। मामे बंगुल खान जो हुकुम थी त ॾांद बि असांखे वापसि ॾे ऐं इहे फोरू बि असांखे ॾे। तूं ऐं तुंहिंजो इहो मामो बंगुल खान ॾिठल आहियो मुंहिंजा। हलियो वञे तव्हां, हलियो वञे तव्हां त कयाई न बेइज़तो बेअदब गुस्ताख कंहिंजाए जा। सरदार शाह ज़मान, पंहिंजो लहजो दुरुस्त कर। तुंहिंजे साम्हूं तुंहिंजे राज जो माण्हू न, बंगुल खान जो भाणज शमीर खान बीठो आहे। ॾिठल आहे तुंहिंजो इहो मामो बंगुल खान। चओ वञी पंहिंजे मामे खे न ॾांद मिलंदी न ॾांद जी बूटी। पछताईंदे चाचा शाह ज़मान, पछताईंदे। तुंहिंजे ज़ुल्मनि जो किताब हाणे बंदि थी वियो आहे। तोखे ॾांद बि ॾियणो पवंदो ऐं हाशिम दिलावर जी बांह बि। शमीर, मूंखे पाणीअ मां न कढ। चओ वञी पंहिंजे मामे खे शर्त मुताबिक़ मूंखे 16 एकड़ ज़मीन लिखी ॾे, तो बि दिलावर जे नाले ते। तूं हाणे हितां हलियो वञ। ईअं न थिए जो मां विसारे विया त तूं मुंहिंजे हिते तॾहिं ते आयो आहीं। ही तॾो मुंहिंजे ॾाॾे मरियात जो आहे। तूं मुंहिंजी मिल्कियत ते कब्ज़ो करे वेठो आहीं। अन क़रीब विरासत थी, रोवंदे रोवंदे या खिलंदे तोखे मुंहिंजे हिसे जी मिल्कियत ॾियणी पवंदी। जंहिं तूं कुॾींदो न, इहो बंगुल मुंहिंजे साम्हूं मच्छर जेतिरी बि हैसियत नथो रखे। बंगुल खे वञी मुंहिंजा सलाम ॾे। चईंसि त मोकल अथई। जेकॾहिं ज़ारी करे भॼी न वियो न, मुंहिंजो नालो बि शाह ज़मान न आहे। छो त मां गोल जो सचो ऐं वाइदे जो पक्को माण्हू आहियां। हाले तव्हां हल हाणे ॾे सलाम। सुमर दिलावर खे को खटाए असां सां धोखो कयो आहे, असां सां चुठ कई अथई, असांजी अन्ना ऐं इज़त ते उन वार कयो आहे। मामा साईं, सूमर मरंदो, ज़रूर मरंदो। मां हुनखे मारींदुसि। जेकॾहिं सूमर असांखे धोखो न ॾिया त असां इहा गोए खटे वञूं था। हिक तरफ़ असां गोए हाराईसीं, ॿिए तरफ़ असां खां ज़मीन निकिरी वई ऐं बेइज़ती असांजी अलॻि थी आहे। मामा साईं, हाणे सूमर खे मारणो पवंदो। शमीर, शेरू खे घुरा। मूंखे ज़िंदा जा मुर्दा सुमर घुर्जे। मां हुनजो लाश पंहिंजे शिकारी कुतनि खे खाराईंदुसि। हा मामा साईं, जेको असां सां सूमर धोखो कयो उनजी सज़ा मौत खां सवा बि का बि न हुजे। पोइ देर न कर, शेरू खे घुरा, न त वॾो गंद थींदो। मामा, समझो त तव्हांजो कमु थी वियो। तव्हां शिकारी कुतनि खे बुख ते छॾियो। हो जो सुभाणे सूमर जो गोश्त खाए। मामा
सरदार साईं जी बादशाही हो खैर। घुर्जे भी खैर। हाँ दिलावर, दे खबर अज सूमर सवार सां गॾिजी आयो आहीं। सरदार साईं, सूमर खे अॼु अलाह बचायो आहे। बंगुल खान जा माण्हू शेरू ऐं खेरू सुम्हियल हुया। इहो सुठो थियो जो मां अची वियुसि, न त हाणे तव्हां सूमर जो लाश पियल हुजे। बाबल साईं, बंगुल पंहिंजी औकात मां निकिरी वियो आहे। हुन जूं मन मस्तियूं वधंदियूं थियूं वञनि। जेकॾहिं अञा बि तव्हां रामदिली जो मुज़ाहिरो कयो न त बंगुल असांजी गिचीअ में पइजी वेंदो। हा हाशिम, इन बंगुल खे हुनजी हैसियत याद ॾियारण जो वक़्तु अची वियो आहे। हिकु दफ़ो इन बंगुल खे मां ज़बान सां सम्झाईंदुसि। जेकॾहिं मुंहिंजी ॻाल्हि सम्झियो त ठीकु आहे, न त मां बंगुल खे गिचीअ मां वठी अची तव्हांजे पेरनि में उछलाईंदुसि। पोइ बंगुल खे पंहिंजी हैसियत जी ख़बर पइजी वेंदी। सरदार साईं, मूं बंगुल जे अना जो बुत मिटीअ में मिलाए छॾियो। हाणे मूंखे पंहिंजे जान जी परवाह न आहे। जिन संगत में सिर वियो त सबको वाह वाह चओ, किन्नू केर बि न चओ। इहा हक़ीक़त आहे सुमर। मौत जो ॾींहुं मुक़ररु आहे। तूं दिलि जाए कर, तोखे अकेलो कोन छॾिबो। तोखे बेकफनो मरण न ॾींदासीं। जिन तोसां आगराही कई आहे न, उन्हनि खे बि कोन बख़्श कंदासीं। सरदार साईं, सूमर ते हमलो शेरू कयो आहे। शेरू ॾिसण में त इंसान आहे, पर अंदर में हैवान आहे। मां उन हैवान खे मारींदुसि ज़रूर। बस हिकु दफ़ो मुंहिंजे साम्हूं अचे। दिलावर, तूं घबराए न। शेरू पाण ई तुंहिंजे साम्हूं ईंदो। छो त इहो शेरू मौत मौत पियो करे। सरदार साईं, शेरू ऐं खैरू तो मुंहिंजे गिचीअ में पइजी विया। सुमर, तूं घबराए न। शेरूअ जहिड़ा शोधात मुंहिंजी हकल सां ई ढेर थी वेंदा आहिनि। दिलावर, सूमर खे फ़िलहाल तूं घर छॾे अच। अदी सूरत ससीअ जो मुक़द्दर आहिनि। तूं छो थी हाउ हारी? कंहिं तुंहिंजो जी जोरियो आदि? तूं छो उदास आहीं? हा ससी, अॼु मां ॾाढी उदास आहियां। ज़ालिमनि हिकु हिकु करे असांजो जुगो ई झाण करे छॾियो। पर साल हिन ई मुंद में अदो सालार शहीद थी वियो हुयो। मूंखे अदो सालार यादि आयो आहे। चवंदा आहिनि त
जेके माण्हू मरी वेंदा आहिनि पंहिंजूं यादूं पाण सां गॾु खणी हलिया वेंदा आहिनि। सालार असांजे घर जी सूंहं हुयो, अदा असां खां कॾहिं बि न विसरंदो। सूर गोदा सालार जो नाहे, आलिया वई, अदा खादिम हुयो। ससी असीं तो उजड़ी विया आहियूं ऐं असांजा मिट माइट असां सां हमदर्दी करण जे बजाय असांखे ताना था हणनि। न को मिट न को माइट। अहिड़ी क़िस्मत असां त कंहिंसां खिली ॻाल्हाए बि नथा सघूं ऐं माण्हुनि जूं धीअर प्यार जा परड़ा थियूं कनि। बस ससी ढकी बलिया, जेकॾहिं मुंहिंजो वात खुली वियो न त घणनि पर्देदारनि खे इहे ॻाल्हियूं कड़ी लॻंदियूं। हा आदि, तुंहिंजा ऐं अदा दिलावर जा अफ़वा सॼे ॻोठ में हलनि पिया। छा? हा आदि, थोड़ो संभाले हलंदी कर।